मत तो भाई लो संघर्ष अपना बाबूजी से सीख लो आ संस्कार अपना माई से। आ रहल बात बा झाड़ू पोछा कपड़ा धोवल बर्तन धोवल ई सब तो मेहरारू सिखाइए दी। ये भाई जब हम नौका भोजपुरी गाना सुने नी तो हमार मेहरारू कहेले कि का ये नाती बा जवानी फाटता और जौन हो खइले बा लइका ई के खेलाई तार बाबूजी लो ही खेलावो। हाँ जब हम रोमांटिक का बेवफाई गाना सुने नी तो कहेले कि क्या ये दो गला कावना सौ दुनिया के फैले बाड़े रे वो बहुना सुधर ले। हाँ भाई कुछ लोग ऐसा आम खाला कि उनमें के गुठलिया भी शर्मा जाला आ स्वर्ग से बोलेला ए जी छोड़ी ना बस कभी सबके हु देखता। एक तरफ कोरोना के कोहर आ दूसरी तरफ लॉकडाउन में मेहरारू संगे रोहल भाई हो कि दिन आ गइल बा। लेकिन टेंशन लेला कोनो बात नहीं खे हमरा लगे उपाय बा। ए भाई कोरोना से बचे खातिर मास्क लगा के घर से बाहर निकले के बा और दिन में 10 बार साबुन से हाथ धोए के बा। हाँ मेहरारू से बचे खातिर एकदम आसान उपाय बा। सुबह सुबह उठी आ झाड़ू पोछा घर के करी आ साथ साथ बर्तन धो के खाना बनाई और इतने काम ना और काम बा मेहरारू के साया साड़ी और काका बोला सब खींचे के पड़ी। और हाँ सुतला के टाइम रात में मेहरारू के पैरू दबावे के पड़ी। इतना आसान काम बा। जेकर नया शादी भइल बा तू तो नाक धके कामना बाल के हो रहा होला ओम न बुझाई लॉकडाउन में। हमनी के वो लॉकडाउन के तो मजा बुझ गइल बानी जा। हमनी के तो एक्सपीरियंस बा केतना कराइलू ये न 2-4 गो और नया काम सोच के रखले होइलो निपट लम जा बुझेलो ना का आदमी जेकर नया नया शादी होइल बा।